यमक अपडेट कह पिया मीरपुर बठोरो मां मुनवर ज़वर जी रिपोर्ट मुताबिक त मीरपुर बठोरो तालके जे यूनियन कौंसिल कंडोरे जे पीपी चेयरमैन साजिद कादिर ख़ासकैली पारां पीपी एमपी सैयद शाह हुसैन शाह ऐं डीएचओ सिजावल जे तावन सां रिहेबिलिटेशन डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध तरफ़ां हिक रोज़ा मुफ़्त जनरल मेडिकल कैंप ॻोठ साको ख़ासकैली में लगाई वई, जंहिंमें कराची जे माहिर डॉक्टरनि जी टीम सीनियर मेडिकल ऑफिसर डॉक्टर मोहम्मद अनवर सोलंकी, लेडी डॉक्टर सैयद फरिश निसा, शफीक अहमद वगियो मैडम अला बचाई मैडम गुलामजादी बिलावल चांडियो, राहुल कुमार मोहम्मद यूसुफ मशहूरी, सफदर अली मोहम्मद ईसा तालिब चांडियो, मकसूद अली ॿियनि पारां 300 खां वधीक मुख़्तलिफ़ मरीज़नि जो चेकअप, अल्ट्रासाउंड, एक्सरे ॿियूं मुख़्तलिफ़ टेस्टियूं करे मरीज़नि खे मुफ़्त में दवाऊं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते पीपी चेयरमैन यूनियन कौंसिल कंडोरो साजिद कादिर ख़ासकैली सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त असां शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे ॾसियल मिशन खे बयान कंदे उनखे अॻिते वधाईंदासीं। यूनियन कौंसिल जे ॻोठनि में घरनि में घर घर मुफ़्त सिहत जूं सहूलियतूं मुहैया करे रहिया आहियूं। हिन चयो त उन खां अॻु बि 6 खां वधीक मेडिकल जूं मुफ़्त कैंपियूं लॻायूं आहिनि, हज़ारी माण्हुनि खे मुफ़्त सिहत जूं सहूलियतूं फ़राहम कयूं आहिनि। हिन चयो त गुज़िरियल तेज़हाकार तूफ़ानी बरसातनि में ॿोॾि मुतासिर माण्हुनि जी हुकूमत सिंध जे तावन सां 800 ख़ानदाननि खे राशन, 500 ख़ानदाननि में मच्छरदानियूं तक़सीम कयूं आहिनि।